तो नमस्ते प्रणाम स्वागत पर हुआ सबके राइटर के राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रहुआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल दर्दनाक बिल्कुल खतरनाक बिल्कुल ब्लास्ट मैटर भोजपुरी दर्द भरा बेवफाई सब। उम्मीद करते रहुआ सबके बेहद पसंद आई। अगर एक बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी मन से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना राउंड मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रुआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा और गायकी कल चाहतनी गायकी रुआ के पसंद बा रुआ के बढ़िया मेटर नहीं मिलत बढ़िया गाना नहीं मिलत बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत बढ़िया रुआ सबन के म्यूजिक नहीं मिल पाओ तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बन तो रुआ सबन के निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हमारे एक प्रकार के सॉन्ग लिखिले हिंदी होके चाहे भोजपुरी होके चाहे ट्रैक पर होके चाहे नया कंपोजिशन होके चाहे वो अपना फरमाइश के हिसाब से कोनो भी मीटर लिखवा सकीले। लव सॉन्ग ऑर्केस्ट्रा सॉन्ग बेवफाई सॉन्ग पूर्वी निर्गुण भजन लोकगीत लयदारी रंगदारी जातिवाद सॉन्ग बाराती स्पेशल चाहे लगन स्पेशल चाहे सैड सॉन्ग चाहे विवाह गीत चाहे विदाई गीत चाहे भक्ति भजन चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी मीटर लिखवा सकीले चाहे म्यूजिक बनवा सकीले वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो रउआ सबन के निराश भइले के जरूरत नहीं है। अगर चैनल पर वह नया बानी तो चैनल के लाइक कर दी सब्सक्राइब कर ली बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लागता बढ़िया लागता गाना पसंद आवता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल कैसे बा का ये कर लय बा का ये कर धुन बा ये रुआ सबन के हम गा के बताओ तो उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की से बहुत प्रेम कर रहता आ लड़किया के अचानक सगाई हो जाता लड़किया के पता नहीं चलत। लड़किया ससुराल अपना चल गई बिया अचानक लड़कवा के बहुत याद आवता। एक दिन अपना सासू अम्मा से कहती है कि हे अम्मा हमके एको दिन ले नैहर जाए दी। देखी कौना भाव में कहती है कैसे कहती है कि एको दिन ला जाए दिए अम्मा नैहरवा जाने कवन हाल में बा बचपन के यारवा। ए अम्मा सुनी ना कि एको दिन ला जाए दिए अम्मा नैहरवा जाने कवन हाल में बा बचपन के यारवा कुछो ना बोतवल बानी सदिया के बारे में चाहत रहे जन से ज़्यादा हमके कुंवारे में कैसे होए कहवा जाने सोवत होए पगला जाने जान कही के जोहत होई पगला पगली के याद में अपना रोवत होई पगला कि जाने जान कही के जोहत होई पगला पगली के याद में अपना रोवत होई पगला। तो उम्मीद करतनी मीटर रुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी चाहे कर म्यूजिक बनवावल चाहतनी तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकीले रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक बोल वक्त भी है तो क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही रुआ सबन के खाली बता सकीले समझा सकीले। ऐसे में ठंडी के मौसम चालू भइल बा थोड़ा बहुत तबीयत हमारा डाउन चलता भैया ऐसे आवाज़ में थोड़ा दिक्कत आयल हुई। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना कुछ नया धुन कुछ नया कंपोजिशन लेके तब तक के लिए रुआ सब अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हर हर महादेव जय शिव शंभु जय माता दी।